रिकॉर्डिंग स्टूडियो बथुआ बाजार। बहिना मैया आई है हमनी के घरे दर्शन होई कहिया मनवा बड़ी हरे बड़ी हरे गोइया के गोबरा से आंगन लिपाई ओढ़ौल के फुलवा रउआ मालिन से मंगाई। सातो बहिना मैया आई है हमनी के घरे दर्शन होई कहिया मनवा बड़ी हरे दुख दूर हमनी के सब भागी हो तोयो सो घर ही में पूजल जाई माई के भोगिया हमनी के जागी हो तोयो सो घर ही में पूजल जाई माई के भोगिया हमनी के जागी हो मकीन के मैया खातिनी मन समन की नबीन के समन की नबीन के मोटी कलामो सैया सजा दिन घरवा खोल चुनरी औरी लाती ताज फलवा जातानी बाजारे सबली याए मकीन के मैया खातिनी मन समान की नबीन के